रोवत गिजरत बजड़त रानी वही मृण्कानिका घाट पर पहुंचतारी, जहां राजा हरिचंद्र खबरदार खबरदार के नारा लगावता। एक किलोमीटर दूर जब श्मशान से रानी सभ्या रहली, ते करुण रोवाई राजा के कलेजा छेदे लगा। राजा हरिचंद्र कहत रे, कैसन भागनी औरत आवती है, ऐसे कर कफन हम ना ले। लेकिन फिर राजा के बात याद पड़ल, चांद टरे सूर्य टरे टरे जगत व्यवहार, पैदृढ़ हरिचंद्र को टरे न सत्य भी, खबरदार मेरा मालिक का देश है, बिना कर वसूले मुर्दा दफनाया नहीं जाएगा। और रानी गीरत बजड़त वही जे पहुंचा तारी, ए बाबू श्मशान के दशा विदीर्ण देखा तारी, कहीं अध जलुआ लाश फेंकल बा, कहीं मुर्दा के मांस नोच के गिद खाता, मुर्दा के खोपड़ी से कहीं प्रेत लहू निकाल के पियता, कहीं कुकुर कहीं सियार कहीं धुआं हो रहल बा। एगो पीपल के पेड़ रहे, पीपलवा के पेड़वा के चबूतरवा तले लेकेवा के पार के आ लगली बिना बिना के रोवे। कैसे रोवतारी कि मेरे राजा मेरे ला तुझे ढूंढू मैं कहा, अचानक हरिचंद्र के मुंह से ही बात निकलल, अरे असही कतही रोहित हमर सभ्या बिलखत हो सो। आ रोहित सभ्या के कान में रोहित के आवाज राजा के चल गई। आ वही समय में वो सारा जला के लोग गई रहे, मुर्दा बुताई रहे सरवा, उमें आग धैले पूरा श्मशान जोर हो गई ले। पूरा श्मशान जोर भैले के बाद रानी सभ्य राजा के पहचान गईली, कहत कि राजा चिन्ही है राजा। ओबे राजा जी तोहरा ला ला लावा रोहित ला लुए। राजा है जब खबरदार, हमरा कहा रानी, हमरा कहा लड़का, ना हम केहू के बानी ना हमरा केहू बा, हमरा माली के देश है, कर के फंदो लेकर दफनाओ अपने घर जा। ये दासी के पास कफन कहां से आई? ले जाओ, ले जाओ अपना बेटा के लाश उठा के, मेरा माली का देश है, बिना कर वसूले लड़का दफना नहीं जाएगा। फिर रानी बेचारी सभ्या सोच रही करे, एक चक्रवर्ती सम्राट के दफनावे खातिर बेटा के गज कफन मुहाल भइल रे दैवा। फिर लगली बैठ के रोए कि हमर बेटा के लाश दफनावल हम ना जाए। मेरे राजा मेरे ला तुझी ढूंढ मैं का, कहले राजा की आए दासी मानो बात हमारी, कर कफन नहीं खेत
तो सवा गठार के दे दयापन। दुचार हाली बात कहल कि कर कफ नहीं खे तो स्वागत फार के दे दया अपन सारी। रानी सभ्य सोचे तरीकी जाए, हे भगवान अब बेसी अचरवा फार के अपना बेटा के लाश लपेट लेनी। अब तो भगवान हमारी जल्दी है बाचल बा मालिक, तो यहू देखे के चाहता नहीं अब तो देख ली मालिक, अब हमार ना जाई अब जाई तो तार जाई। बाई में सभ्य खड़ा भैलिए बदन से आंचरा खींच दिली। झर झर रोबी लगली, अरे रोहित के महतारी, अरे का कोई लो सरकारी नूजी राजा के कहला पकड़ ली हली सारी। सभ्य सारी के आंचर के जब किनारी धर के फार के झोंका लगौली अपना बेटा के कर देवे खाती। एक बार झोंका लगौली तो ब्रह्मलोक डगमगाए लगल, दूसरा बार फार के झोंका लगौली भगवान भोलेनाथ, भगवान भोलेनाथ कैलाश नगरी से चल निका, अरे पर्वत पर शिव जी के डमरू ठोका गई, ए पर्वत पर बाबा के डमरू ठोका गई ले, सवार हो के विष्णु जी आ गईले। सब देवता उस स्मशान में पहुंचल बाड़े, फूल के बारिश होके लागल हरिचंद्र पर। हरिचंद्र की, हरिचंद्र की, सब देवता लोगो पहुंच गए वही स्मशानवा। तो ओम हर हर कही के जाग गईले राजा के ललनवा, पहला मैया जी के धोल ले चरणवा, एकर बाद में अपने बाबूजी के करतर प्रणामवा। तबले सब देवता लोग के धोल ले चरणवा, आ कहत सुदर्शनमा अब खत्म भइल हरिचंद्र जी के दस। विश्वामित्र के सर नीचा हो गई, कल के धन हुआ हरिचंद्र, रेवा लेखा सतवादी ने कोई दुनिया में भइल रही ना कोई होई आ ना केहू पा। तहार जीत हो गई, हमनी के हार हो गई, जिंदा देह लेके स्वर्ग में जाओ बस। फिर आगे बोली भक्त भगवान की।